ग्राम पंचायत जकेला में मितानिन के सम्मान ला सरपंच व मुख्य अतिथि के अगुवाई में ग्राम पंचायत जकेला पंचायत भवन में मितानिन मन के सम्मान समारोह ल करिन, तो वही ग्राम पंचायत कोड़ातरई के ग्राम सरपंच पद्मलता चौहान व सचिव श्री टेकलाल नायक के अगुवाई में मितानिन मन के सराहनीय कार्य योजना ल उल्लेख करके कोड़ातरई घोड़ीपा के मितानिन मन के सम्मान श्रीफल व नारियल वस्त्र प्रदान करके कोरोना काल बेला में कोरोना वॉरियर्स के रूप में किए कार्य के सजगता के साहसिक कदम ल दर्शा करके मितानिन मन के मान सम्मान मनोबल ल बढ़ाइन व सम्मान ल करिन हे। जहां कार्यक्रम के बेला म पंचगण व ग्रामवासी के मौजूदगी के सजगता म महिला मितानिन मन के सम्मान समारोह के आयोजन ल करके सम्मान ल बढ़ाइन हे। मितानिन दिवस 23 नवंबर के मनाया जाथे। जो मितानिन मन के कार्य हे, जैसे मतलब पारा मोहल्ला में जो मितानिन रथे, मतलब गर्भवती, शिशुवती, जो 0 से लेके 5 साल के जो बच्चा मन के वो हे, सबके देखभाल करथे ओमन। और मतलब जो कोरोना काल में जो सहयोग करिन हे, घर घर जाके टीका लगवाना और प्रेरित महिला ला प्रसव करवाना, ओमन के काम हे। ओकरे खातिर हमन मितानिन दिवस मनाया जाथे 23 नवंबर के। 23 नवंबर के मनाया जाथे। ओकर उपलक्ष्य में हमन मितानिन मन के जो सहयोग दिन हे पंचायत में, ग्राम पंचायत कोड़ातरई में, हाँ। ओकर लिए हमन ओमन के सम्मान करे हन। हाँ। ओमन पंचायत स्तर में भी बहुत काम करथे। हाँ, हाँ। सब योजना में अपन अपन सहायता देथे। हाँ, हाँ। और गर्भवती, शिशुवती, 0 से 5 साल के बच्चा मन के टीकाकरण, हाँ, अभी कोरोना वाला टीकाकरण, जितना भी जो भी मदद हे, हाँ। ओमन पूरा अपन तरफ से पूरा करथे। रात रहे, समय, टाइम कुछ नहीं देखे ओमन, अपन पूरा मदद देथे। अपन के ओमे, ओकर बर हमन यहाँ, हाँ। मन के मितानिन मन के सम्मान करे। हाँ। कितना मितानिन के आज यहाँ कोड़ातरई में सम्मान किया? छः मितानिन। हाँ, हाँ, हाँ। एमडी, हाँ। बीसी, हाँ। एसपीएस, हाँ, डीसी। ठीक। बाकी जहाँ तक हमन से हो सके से उतना करे हन। ठीक, बढ़िया, धन्यवाद। सम्मान करे हन।